पवन रे, ओ पवन। हाँ बाबू। भाई, तेरी बुआ का फोन आया है। के कहती? उसके गाम में कोई न कोई तंग करण लाग रहा है, रोवै थी फोन पे। मतलब तंग कौन करे है? बात के है, ढांग बताओ मन्ने। अरे डिम्पल ती किसे ने धमकी दे दी अर उसने एकला समझे हैं। थम दोनों भाई जाओ, देखो कौन सा वो शेर है। स्याणा बाबू ठीक कह है, और वो पहले ही पातापाई जे। बुआ दुखियारी है, डील क्यां की करो हो? जा आओ दोनों जणे। हाँ भाई, मेरी भाभी सही कहण लाग रही है। इब्बे जाओ थम, और जो भी मेरे भाई डिम्पल ने दुखी करण लाग रहा है ना, उसका दाऊ इलाज बांध के आइयो। भाई, रोला कोनी करणा, आगले ने दाऊ समझा के आइयो, और सरपंच के कानां में काढ़ आइयो कि गरीब आदमी का भी जीणा हो गाम में। काल ने किमे बात होगी ना, तेरा ही नाम आओगा। अच्छा तो ठीक सै, जा आवां। ठीक सै। ठीक है बाबू, मैं थारे खातर चाय बना दूँ। ना, तू रहण दे, मैं बना के ले आऊँ। न्यू ना देखो, उरे ने देखो, के बात है? यो एकला समझ रख्या एकदम ने, हैं? के कहो थी, बोलो। तू कौन भाई, इतना ठाडू ठाडू बोलण लाग रहा? हम सां इसके मामा के छोरे, अर तू इसा कितना ठाडा हो गया, इसने धमकी देण लाग रहा। देख भाई, यो सै हमारा गाम का मैटर, तै रिश्तेदारी ने बीच में ना ही लिया होगा ना तो बढ़िया रहेगा। बीच में क्यों नहीं आवां? तन्ने इसती मारण की धमकी दे दी, सुणना है यो? लगा इसका हाथ है, भिड़ा चार आंगली, जब पाड़ के नहीं सुखा दिया तो। तो पहला बूझ तो ले इसने करया के सै। तो ये बता दे। बात इसी सै, मैं करूँ हूँ अफीम का व्यापार गाम में, अर इसने मेरी रिपोर्ट कटवा दी, छापा पड़वा दिया, पूरा 1.5 लाख का नुकसान करवाया सै। तो फिर गलत भी के करया? लोगां ने तू नशा बेचण लाग रहा है, अच्छे काम सै ये? यो घणा धर्मात्मा लाग रहा सै। इसने सही करया है। अर यो फेर करेगा रिपोर्ट, हम इसके सेती हाँ। आजा, इसका आंख भर के देख लिया ना, तो आंखां ने काढ़ ल्याऊंगा। आगी समझ में? चल डिम्पल। अर तेरे पे जो होना है, वो कर लिए। ये घोड़े, ये मैदान पूरे पाऊंगे। ठीक हो गया बुआ, हम आगला दबड़ का आए हाँ। बहुत बढ़िया करया रे, ना तो जीना हराम हो गया था मेरा तो। तू चिंता ना करे, तेरे भतीजे तेरे गेल ही है, किमे बात हो जा तो आधी रात में फोन कर दिए, हम आप आ जावांगे। बेटा, मन्ने तो थारा ही सहारा है। तेरे फूफा के मरण के बाद अड़ी भीड़ में, वार त्योहार में आगे खड़े पाओ थम। ए बुआ, इसमें स्यान की के बात है? म्हारा तो यो फर्ज सै। भाई राजबीर, थम म्हारी हिम्मत सो रे, नहीं तो मन्ने उस दिन पाड़ पाड़ खा था, आज थारे स्यामी चूं भी कोनी करी। वो तो डिम्पल है, पवन तै बाबू न्यू बोल्या, शांति तै बात करिए, ना साला के धोल मारूं अर बात पाछे पूछूं। भाई, गुस्सा में लेवड़े फैसले हैं, गलत हो हैं। ठंडा करके खाणा चाहिए, किसी स्याणा माणस ने कही ना तो मुंह बढ़ जाएगा। तो भाई पवन, एक बात बता, मन्ने गलत भी के करया था? अफीम बेचा सुसरा। तेरे में दिमाग कोनी, तू सै बददिमाग का। पूछ क्यां तै? क्यां तै? तन्ने रिपोर्ट लाणी के जरूरत थी? सरपंच के थ्रू रिपोर्ट लावै रे, आगला आपां ने उल्टा रे। भाई, जै इसमें इतना ही दिमाग हो तो क्यां ने ये कहानी बने रे? बात सुलझ गई, बढ़िया है। ठीक सै, ले मैं चाय बना ल्यूँ। तै बनाण लाग रही, वा बोड़िया कित गई? वो पाणी ने जा रही भाई। अच्छा, तो एक काम करे, क्यों बुआ ने दुखी करे है, एक ठंडा लिया ना, जा। ए बुआ, रहण दे, इतने दिन, मेरी बात सुन। हाँ। आपां इतने दिन में आए सां, मान लिया हम ही बोल लांगे, बतलावांगे। हाँ तो बोल तो, भाई का क्या हाल है? भाई तो ठीक सै। हाँ। तन्ने म्हारे गाम की जमा याद कोनी आंदी? वो भी तेरा घर था। के बात, किस तरह सोच में बैठे हो? कुछ ना, दिमाग खराब हो रहा है। क्यां तै? दो पिलूरे आए थे शेर की गुफा के स्यामी और भोंक के चले गए। किसका जिक्र कर रहे हो और कौन आया था? साफ साफ बता दो ना मन्ने। अरे वो डिम्पल नहीं सै, जिसने मेरी अफीम पकड़वाई थी, उसके मामा के छोरे आए थे और वे धमकी दे गए सैं। अक इब लगा हाथ, तू इसका बिगाड़ के ना फेर तन्नै हम देखांगे। तो स्याणा, मैं नू कहूँ सूं, दो नंबर का तो काम करो, बच के कर ल्यो इनतै, जरूरी है इनके गेल्यां माथा मारना आपने? धंधे में छोटी मोटी बात होती रहे है, पर जिस ढाल वे अक्कड़ दिखा गए हैं ना, मेरा दिमाग जब का ए 100 पै जा रहा है। 100 पै पारा ले जाण की के जरूरत सै फिर? आपका काम देखो, इसे इसे तो 100 जगह पाओगे, अपना पारा नीचे रखो, भूल जाओ उन्हें। क्यूकर भूल जाऊं? मन्नै धमकी दे गए सै वे, अर मैं वो नाग सूं जिसनै कोई सेज जा ना, उकी फोटू आंख्यां में छप जाया करे। जब ती जीऊंगा, जब ती इतना भूल पाऊं, किमे ना किमे नाश जरूर करूंगा। स्याणा, मैं न्यू कहूँ सूं, बच के कर ल्यो काम, जरूरी इन पिल्लूरां गेल्यां माथा कर रखा है बच के काम, माथा तू खराब करण लाग रही सै मेरे। ठीक सै तो बैठ जाओ, गुस्से ना हो। गुस्से वाली बात तो करे जा सै। रोटी ला दूं? खा रखी सै रोटी, मन्नै भूख ना लागे। हाँ। एक भी टूक हलक तै ना लिकड़े। बेरा है मन्नै, जब तक आपका गुस्सा ठंडा नहीं हो लिया, पाणी भी ना पियोगे आप। भाभी। के बात होगी? दूध गरम कर दिया के मेरा? तू गरम दूध की बात करे है, करम तो तेरे लासी पीण के भी कोन्या। क्यों डग डग हांडे जा है, किमे काम धंधा क्यों ना देख ले? माणस का मुंह भूंडा हो ना तो बात सुथरी करनी चाहिए। नू बोलण लाग रही, तेरा के ठा लिया मन्नै? मेरा तो किमे ना ठाया, पर थम अपनी देखो, थम के करण लाग रहे हो? सबेरा लिकड़ो घर तै और सांझ नै बड़ो हो। आओ नणद, थम ही समझा दो, थारा भाई नै मैं कहूँ हूँ, वे तो उल्टे मेरे सिर पै आवे हैं। भाई, बाबू अपणे ती सारी हाण एक बात समझाया करे, धन खोवणिया नींद नशे में, माया मिले जागे तै, परम गति को जीव चल्या जा, बुरे कर्म त्यागे तै। तो भाई, आपां नै मनुष्य का जीवन मिल्या है ना, तो कर्म तो करणा पड़ेगा, अर जितना तावली इन बातां नै समझ जाएगा, उतना बढ़िया रहेगा तेरे खातर। ओह, भाभी की चमची, या तो कहवै थी, तू और लेक्चर देण लाग जा। अरे तेरी फिकर है ज्यां तो समझावां तन्नै ना, हमने के पड़्या है, हांडी जा चाहे। थम चाहे किमे कह ल्यो, इबे मेरी उम्र खेलण खावण की है। मैं तो मेरे भाई के होटल में ही खाऊंगा, थम चाहे कितना ही जोर लगा ल्यो। तो कितने एक दिन खाओगा, क्यों बर्बाद करे उसने, उसका सहारा लगा। टेम आओगा ना जब आप कमा लूंगा। ये टेम कद आओगा, उम्र लिकड़ लेगी जद। तो कमा लूंगा, इबे 22 साल का सारा होया हूँ। थारे तै समझाणा और ऊँट नै रेल में बैठाणा बराबर सै। एक काम करो लाड साहब, भीतर बैठो, दूध गरम करके ल्याऊं हूँ, परांठे बणा के लाणे हैं? ना, बादाम घोट दिए। मैं क्या लग रहा पवन? किमे ना बाबू, ये खम गए तो इनमें माड़ा माड़ा कोसला मार दूंगा, सूख जाएंगे, फिर बेचांगे दो चार दिन में। तेरे इब याद आई गई या बात? 10 दिन हो गए ना आड़े पड़ी, या ढेरी तो न्यू की न्यू पड़ी है बे। तो बाबू मैं एकला हूँ रह गया, के के करूँ हूँ? खेत में पराल पड़ी थी, वा ठुआई सै, गेहूं बुआए सै, आज टेम लागदे लाग गया। थम बताओ मेरी के गलती है? तेरी ए गलती सै, उस लाट साहब नै किमे कहंदा कोनी, तन्नै बिगाड़ राख्या वो। तो कर लेगा बाबू, इब के उसकी उम्र होगी, वो गेली पड़ रहे हो थामी। एक काम कर। बताओ के कहो थे? और तेरी बुआ बीमार हो रही है, किमे रपिये दे आ उसनै। बीमार होगी? हाँ। नू कुकर है? फोन फान आया था के? फोन आया था। हैं? 5-6 दिन की खाट में पड़ी है वा। अच्छा। मन्नै तो नू राजी खुशी मिलाया था। हैं। बूझे जिद नू बोली, मैं तो बीमार हो रही हूँ भाई। तब के करना है? किमे रपिये दे आ उसनै। फिर ये धान बेचे कोनी है, अर खर्चा गेहूं में लाग लिया तो कुकर करूं? अरे आड़ती पै ल्या। ठीक सै तो मैं चला जाऊंगा, माड़ा कोसला मार ल्यूं हूँ, घंटा के में जा आऊंगा, हैं? तू नहा ले, यो मन्नै दे, मैं करूंगा। ठीक सै, कर ल्यो तो। किमे फालतू ए दे के आइए, के बेरा क्यां में चल्या जा। या थम सारियां नै समझाओ हो कि धी बेटी का लेण देण की मान बढ़ाई हो है, अर टेम के ऊपर काम लेण कष्ट कमाई हो है। जब छोरियां नै देंगे तो दूणा फलेगा अपणा। अच्छा, मन्नै ज्ञान देगा, जो काम कही ना वो कर ले। ठीक सै। सुसरा राम देण लाग रहा है, तो भी कोनी खाया जांदा, सारे धान खमा दिए। माँ, नू काम कोनी चालै, नू तो भीतर भीतर इस बीमारी नै पाले जाइए, और डॉक्टर तै ना दिखाओगे तो फिर इलाज ये राम राम बुआ। राम राम बेटा। आए बुआ। हाँ भाई। तू तो घणी ए बड़ी होगी, हम तो मरे समझ लिए, एक फोन करण जोगी भी कोनी। भाई, भूंडा तो क्यां नै बोले, मखा मैं तो दुखी होए रही हूँ, थारे तै क्यां नै दुखी करूँ रही। ए बुआ, इसमें दुखी होने कौन सी बात आ गई? तू तो म्हारे पर डांट और मारे, अरे थमाण जोगी कोनी होए। जेठ जी, एक बात और समझाओ माँ नै, ब्याहणी दिखा ले डॉक्टर तै, ना तो फिर बीमारी और बढ़ जाएगी, पर या मानती ए कोन्या। अच्छा, आते ही तू मेरी शिकायत लगाण लाग गई। नू तो नहीं, इतनी दूर तै आया है यो चाल के ना, चाह पाणी बणा दे किमे। ए बुआ, चाह पाणी कोन पीवां, रुक जा एक बार। ए बोड़िया, ये ले पीसे, अर चलो, ब्याहणी चालांगे, थमनै दवाई दुवा के ल्यावांगे। अर डिम्पल कड़ै है? वो तो ताऊ जी म्हैस लेण खातर जा रहे हैं। तो एक काम करां हम बुआ, तड़कै डिम्पल नै लेके नै ब्याहणी आ जियो, अर मैं सीधा उड़ै आ जाऊँ। ठीक सै? हाँ। ठीक सै, तो इब तो मैं चालूं हूँ, मन्नै क्यों बुआरा करवाणा है, लेट हो जाऊंगा मैं। चाय पी जाते हैं। चाल ले बुढ़िया, नहीं मानती तो लिया भाई। मैं लेके आऊँ। हाँ, लिया। माँ। बेबे, रख दिए संभाल के नै। ए बुढ़िया, एक काम करिए, भूख लाग रही, दो परांठे और बनवा लाइए। ठीक सै, मैं ही बना के ले आई। हाँ, बना ले। और भाई, घर में सब ठीक ठाक है? ए बुआ, म्हारी छोड़, हम तो ठीक सां, पर मन्नै लागै है तेरे मुंह पर सोई आ रही है। अरे भाई, आ रही है या सोई, मन्नै तो नू लागै है मैं जाऊंगी, टाइम पूरा हो लिया मेरा उरै। ए बुआ, इसी क्यों बोल रहा है? मरां तेरे दुश्मन। और सुनो। हाँ। थमनै जै इतनी की भी तकलीफ हो जाए ना, तो फोन कर दिया करो, हम आड़े खड़े पावांगे। थारे तै दूर ना कति लो सां। बेरा है, दूर तो कोनी थम, फिर भाई अच्छा सा कोन लागै, बार बार थारे धोरै फोन खुड़का द्यां, इब म्हारै या दिक्कत हो रही है, या दिक्कत हो रही है, थमनै भी सौ काम हो रहे। नू बताओ, थम मेरी बुआ सो, अर वो मेरा बाप सै। हैं? जै अपणे अपणे काम नहीं आवे, तो कौन आओगा? मेरे बाप नै संस्कार कोन दिए के बुआ भाण के नहीं जा। अच्छा। हाँ भाई। ले, तेरे पाँव दाब दूं? बस रे, या बहू दबावे थी पैर, कई देर होगी। तन्नै अच्छा काम नहीं करया डिम्पल। क्यों, तेरे इब के मर्ज रहगी? तन्नै फूस में इसी चिंगारी लगाई सै, अक सारा गाम मेरे खिलाफ हो गया। मेरा धंधा बंद करवा दिया उननै। अरे पागल, तू नरक में जा रहा था, स्वर्ग में बासा करवाया है तेरा। मनुष्य जन्म नू ही कोनी मिल्या, किमे धर्म करेगा ना, तेरी खातर अच्छा होगा। मन्नै इसे धर्मादे की जरूरत ना सै, मन्नै रुपया तै मतलब सै। अरे कलयुग है यो, आड़ै भगवान कोन्या मिलै। तो रुपया हाथ का मैल हो है, कमा, के दिक्कत है तेरे? मैल सै तो बता दे, तेरे धोरै कित सै? क्यों हांडै डग डग करता? बेशक तो ना हो, लेकिन गलत काम करके रुपया मेरे तै ना कमाया जा। बुराई के शाही पकवानां तै सुक्की रोटी अच्छी लागै मन्नै। साले, ज्ञान की बात मेरे स्यामी मत ना करया कर, तन्नै मेरा धंधा चौपट कर दिया। ओ ताऊ, के है यो? क्यों गला पकड़न लाग रहा इसका? के है के? तन्नै बेरा कोन्या, इन्नै मेरे गैल के करया? के कर दिया फिर? जीता मारेगा? अरे नू कह, मेरा धंधा बंद क्यों करवा दिया? यो नहीं करवावै तो और करवावै रे। किसकी हिम्मत थी, कोए करवा दे रे? दही का बड़ा में कपास ना खाजिए ताऊ, इसने तो एक शिकायत लगाई थी, वा भी कई दिन पहली। ये तो तेरे लक्षण तेरा धंधा बंद होया है। क्यों, इसा के कर दिया मन्नै? अच्छा, भूल गया के? वो पाले का छोरा मरदे मरदे बच्या है, वो भी कारण तू ही था। मैं क्यों कारण था? अगले का जी कर रहा था, करे था नशे। रहन दे। ये घर क्यों ना रोक्या वो? तन्नै घणे बालकां की जिंदगी खराब कर दी है, भगवान देखै है, ठीक है? तेरा कीड़े पड़ के मरेगा तू। जो कुछ भी होया ना डिम्पल, तेरी वजह तै होया सै। अर ध्यान राखिए, मेरे तै दुश्मनी बहुत महंगी पड़ेगी तन्नै। तेरे पर जो बणे ना, वो कर लिए। देख के छोड़ूंगा, बता दी है। ओ ताऊ, या आंगली ना दिखावे ठीक सै। थोथा चणा बाजै घणा। चल संदीप। तेरा मो काम सै। जा सै कि बनाऊं तेरा चणा। बोलण बोलण का है तू, कुछ नहीं। मैं नू कहूं सूं के मैं ना लेगा। बेटा, तेरी माँ नै थम अस्पताल में भी ले गए, फिर या घटना नू किस तरह घटी? मामा, अस्पताल में ले गए, या ही तो गलती रहगी म्हारे पे। मतलब? उड़े डॉक्टर डॉक्टर, मशीन मशीन दिखी नै, तो या घबरा गई। बीपी एकदम डाउन हो गया। आड़े दवाई लेती ए नू हो जाया करती, डॉक्टर ने देखती ए बालकां की ज्यूं करया करती। छोड़ गई माँ हमने। ए बोड़िया, यो डॉक्टरां का तो बहाना है। बापू थम वा कहाणी कोनी सुणाया करो? वो बाबा जी धोरै एक तोता रह था, अर जिब भी वो तोता बैठा ना उसके धोरै, तो वो बाबा जी उसके नै करड़ा करड़ा देखे। वो तोता कै भय हो गया, अक यो बाबा जी तन्नै मारेगा। उसने एक आदमी और बुलाया, नू बोल्या, भाई मन्नै किते परै सी छोड़ आ, अर यो बाबा जी मेरे कानी करड़ा करड़ा देखे है। वो किते और एक गुफा में छोड़ आया उस तोते नै। तो बाबा जी आके नू बोल्या, अरे वो चेला तोता कित गया? वो चेला बेरा के बोल्या, बाबा जी मैं तो उसनै गुफा में छोड़ आया, उसकै उड़ै सांप लड़ना था, तो नू इसकी अस्पताल में कादली लिखी थी, उड़ै मरना था बुआ नै, यो किसे का कसूर कोनी। सही कहा भाई, अस्पताल की कादली लिखी थी। डिम्पल, बेटा, इब तेरे पर जिम्मेदारी आगी, संभल के रहिए, काम धंधा संभाल ले अपना। और संदीप। हाँ भाई। भाई, वो पिंजरी पिंजरी बन गई हो तो किमे करवा दो। बाट देखण लाग रहे हैं, सारा काम तैयार है। तो एक काम करो, दिन भी छिपण लाग रहे हैं। बाहण नै चालो। और थम नुहाण आला काम कर ल्यो। हैं? नुहा दो एक बार, ठीक सै। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। बाबू, नू बात बणै कोनी, जिस राह पर थम चला रहे हो इसनै। के करां भाई हम? करो के? नू ब्याह कोनी जा यो, आड़ै हांडै टट भिड़ांदा। अरे मन्नै तो समझा लिया सौ बर, काम धंधा पकड़ ले। अरे, आज ये बात नू देखो ना, कौन माणस कहण लाग रहा है, जो खुद उसनै बढ़ावा दे हैं। के कहा करो थम, मौज ले, इबे थारा भाई बैठा है, तो थारी कमाई पे कूदे है यो, के जरूरत सै इन्नै कमाण की? अरे मैं तो ज्यां तै कहूँ हूँ, यो काम धंधा लाग जाएगा ना, किते न किते इसका ब्याह हो जाएगा फिर। आ भाई, मेरे ब्याह की इतनी तावळ माच रही, मधु का कर द्यो ना। चुप हो जा, अपनी चोंच नै बंद कर ले। मेरे पाछे क्यां तै लाग रहे हो तुम? तो मेरे तै तो बड़ी होगी तू। फिर बड़ी हूँ तो? अरे दोनों के एक साथ ब्याह हो जावैगा, अगर जे तू किते नौकरी लाग जावै तो। तो टाबर सै क्यों बड़ा है? या बराबर की हो रही है, इसके नू घुळैगा। बाबू, अपणा तो इसनै दूर करांगे ना, तो इसनै बाहर की दुनिया बेरा पाटेगा। मन्नै करी कुलदीप तै बात, रोहित ट्रेलर सर्विस उड़ै भेज द्यो और कामयाब हो जाएगा यो। और के, जै आड़ै 24 घंटे चार दीवारी में रहेगा तो काम धंधा लागै ए कोनी यो। तू तो चाहवै नू है, म्हारे तै चल्या जाऊं, अर मैं कोन जाऊं, ट्रकां में मेरा जी कोन लागै। तन्नै जाणा पड़ेगा, अर हम भेजांगे। अरे काम धंधा तो करणा ही पड़ेगा, कै दिन पार पड़ेगी नू? तो आड़े देख ल्यूंगा किमे, उड़ै के जरूरी इतनी दूर पुन्ना जाऊंगा? आज तक तो ना देख्या भाई तन्नै किमे। तो मिलेगा जब बे करूं। ये मैंने बात कर ली भाई, चिंता ना करो, वो कोई दूसरा कोनी। घर का है वो तो। नू बता, ताऊ का छोरा तो सै। जै इस पे जिम्मेदारी पड़गी तो बैट गिंडी कौन खेलेगा और कौन इसके दोस्तां गैल बात लड़ाऊगा? तैयारी कर ले अपणे जाण की। सही है बाबू, और किमे बात तो पाओ कोनी, मेरे पे टॉपिक छेड़ दोगे। म्हारे घर में टॉपिक ए तू है भाई। मैं कहूँ बंदर सा इतना बोलै सै, इतना बोलै सै, डटता नहीं कहीं भी। गलती तो थारी है, पहले समझाया हो, इब समझाण लाग गए हो। तो कोई बात ना, इब समझ जा तो भी ठीक सै, अक तेरे लिए न्यारी चौधर चालेगी। बालक ए तो सै, के बड़ा हो गया यो। तो और डिम्पल, ठीक सै भाई? बढ़िया है भाई सब किमे। मैं तो किमे काम आया था। बोल बेटा, के काम आया है? मामा, मैं नू चाहूँ हूँ, जो मेरी माँ का नाम जमीन है, वो मेरे नाम तरवा दो इब। डिम्पल, या बात कहण तै जीभ कोनी कटी रै। क्यां तै भाई? अरे बुआ नै कदे हिस्सा कोनी मांग्या, अर बुआ के मरदी तू आ खड़्या होया। और हमने थारा कद सहारा ना लगाया, कित काम कोनी आए, शर्म आओगी थोड़ी बहुत। तो फिर देश आओ, देश का काम, के उन खातर मैं कट जाऊं अक मर जाऊं? अच्छा, तेरा भात भी भर दिया और इतना पीसा तेरी माँ ऊपर लगा दिया, दे देगा? तो फिर उन रुपयां नाट्या कौन है, हिसाब करके बता दियो, मैं दे दूंगा। गलती तो तेरी है बाबू, जब बुआ के जिंदे जी है ना जमीन तरवा ले रे, तो ठीक रहंदा। अरे मन्नै के बेरा था? बाबू, वा कहावत सुनी कोनी के, अच्छा के बुरे होत हैं और मिट जाते हैं वंश। हिरण्यकश्यप का होए प्रहलाद और उग्रसेन का कंस। यो मेरी बुआ तो इतनी अच्छी थी, और यो देख के जाम गया। ओ भाई, एक कहावत ना सुनावे, मन्ने नू बता, जमीन नाम करवाओगे या नहीं? अरे भाई, तू तो बुआ के मरदी सचमुच बदल गया। बदलना के बेबे, नू बता, मेरी जमीन है, मन्ने हिस्सा चाहिए। अरे हमने तेरा करया के कोनी, सारी उम्र तेरा सहारा लाया है। ओ मामा, सीधे सीधे दोगे तो ठीक सै, नहीं मैं करूंगा कोर्ट में केस। भाई, कोर्ट में केस ना करिए। कर लेने दे ना। नहीं बाबू। कती बेशरम हो गया भाई तू तो। दादा ही पकड़ी के दाग लाग जाएगा, थारे ती बता दी है। थम हो लिए बावळे, किम्मे कोनी मांगता यो अपने, बुआ तो जा ली। अरे नू ऊंचा बोले तो काम कोनी चल्या करे। जो बुआ की जमीन थी, वा अपन तरवाई कोनी, उसका मरदी ए वा जमीन इसका नाम आगी, यो ले सके है। ले सके है, गलती करके बैठ गया। और आज यो हिसाब मांगने आगा, इसा देवाळ होता ना अपनी माँ का लगा होता पीसे। भाई, बता दिए कद तहसील में चलना है। ठीक सै भाई, फोन कर देंगे। अरे सुनो मेरी बात, उरा आ। तो जमीन ने लेगा, हम इतने सिर ते ही कोन डूबे। हाँ, बैठ जा, और जा, माड़ी चा बना ले। ले भाई स्याणी, आज तो अपने हाथ का नू बढ़िया घी आला हलवा खुआ दे बना के। हलवा बना दूं? बना दूंगी हलवा तो। राजी क्यां तै हो रहे हो? हाँ, दिवाली है हमारे खातर। दिवाली? दिवाली ने तो गए 2 महीने हो गए। तू भी मेरी बावली बुद्धि की सै। आज किसे के घर में चूल्हा ना जल्या, तो म्हारे घर में तो सत पकवान बनने जरूरी है। किसी बावली बावली बात करो हो, किसके के हो गया? अरे डिम्पल की माँ मर गई। डिम्पल की माँ मर गई? फिर वा के ले रही थी थारा? क्यों? उसने मेरा नुकसान करया था, आज भगवान ने बदला ले लिया ना। वा तो भली लुगाई थी, नुकसान तो रिंगट ने करया था। फिर सै तो हमारा दुश्मन है, और दुश्मन का नुकसान होया सै, तो हमने भी थोड़ी सी खुशी मिलनी चाहिए। कौन सी पैड़ी पे चालण लागे तम? दुश्मन मर जा ना, उसका भी अफसोस होया करे। तेरा होंदा होगा, मेरा ना हो रहा। आपां ने तो आज कति जी से आ रहे सै। आपने तो उसके दाग पर जाना चाहिए था, गाम का काम है यो। मैं जाऊंगा, कट्टे ओड़ भी ना जाऊं, सुसरे के बड़ुए कोन्या। अरे बस देखिए तू, वो ऊपरला बैठा है ना, इसी इसी चोट मारेगा, समझ में नहीं आओगी उसके। मैं तो फिर भी न्यू कहूँ स्याणा, बड्डे बोल नहीं बोलने चाहिए। ये धर्म ज्ञान की बात मेरे स्यामी मत ना करया कर, कई बार कह रखी है, ये बात मेरे सिर के ऊपर तो जाया करे। हाँ, मेरी तो क्या ना सुनोगे। बना ले हलवा। ठीक सै। ये चोखा सा गेर दिए रे। सारा ही कंजूसी मत करिए। हाँ, सारा ही ओज दूंगी, नाल दे दूं तो। अरे दिव्या, कित गई? के बात होगी? तन्ने एक बात का बेरा है, उस संदीप का फोन आ मेरे धोरै। हाँ। और डिम्पल मार दिया किसी ने। स्याणा, नू किस तरिया? काल तो अपने घर ने आया ही था जमीन मांगण। के बात बनी उस गैल्या? इब मन्ने के बेरा के बात हुई? दाग पर चालना सै। संदीप नू कह था, भाई सांझ हो रही सै, इब्बे दाग दे देंगे, सारी रात कौन बैठा रहेगा, आ जा। चलो। ए, तो तू कित जा, घर न रह। ना भाई, मैं आड़े एकली ना रहूं, डर लागे मन्ने तो, और बाबू भी गाम जा रहा है। तू भी चल म्हारी गैल। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा भाई। तेरे ती के कही थी? कानून ने अपने हाथ में ना लेवा। मेरा कसूर के है? समझा कर पवन, रुक जा। के बात होगी? के बात होगी? बुआ, इसने शर्म नहीं आई? मेरा भाई मार दिया डिम्पल। देख बेटा, धंधा चाहे यो किसा ए करदा हो, लेकिन यो काम नहीं कर सकदा यो। इस चीज का फैसला तो कोर्ट करेगी जी। चल। जनाब, कोई गलतफहमी हुई है, मैं क्यां ती मारूंगा डिम्पल ने? अरे चलो मान लिया, मैंने मार दिया वो, तेरे के सबूत है? ओए, देखियो खड़ा सबूत। वो दिन गाड़ी के धोरै तेरी डिम्पल की झड़फड़ हो रही थी, मन्ने छुटाए थे। तन्ने के धमकी दी थी डिम्पल ती? देख के छोड़ूंगा, धरती पर नहीं रहने दूंगा। अरे यो तो हमने बेरा कोनी पाट्या, अक तेरे मन में विकार सै। ना उसने म्हारे घरां ले जा म्हारे। या तो कहण कहण की बात हो है, नू माणस मारे जागे पवन बेटा। हाँ। कोई बात ना, आपने कही थी ना। चल। अर आप बेगुनाह हो। साहब है। जरा फैसला, चलो। सुनो, नू ले मेरा बिजनेस बंद करवा दिया ना। छोड़। मैं तो बदला उतारूंगा। ना जी, कोन कर सके ऐसा काम। देखो, समझण की कोशिश करो, अगले ने दरखास्त दे रखी है, हम इन्हें हमारा काम करण दो, बीच में ना आओ। अरे वो गरीब छोरा तेरा के ले था रे? जनाब, कुछ चाल तू आगे नै। अर बुआ, इसने गलत करया है। नू मारया करै के? टाबरां बरगा था इसका वो। बेटा। नू बेरा होंदा तो हमारे घर ना ले जांदे उसने। राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। बेटी, जो चल्या गया, उसकी याद में सारी जिंदगी कटै कोनी। तो मामा, मैं कित जाऊं? मैं तो अनाथ हूँ, मेरा कोई ठिकाणा थोड़ी ना है। बेटी, मेरे पास तीसरा रास्ता है। तू चाहो तो राजवीर कै पल्लै ला देंगे तन्नै। ना मामा, मैं इनकी जिंदगी क्यूकर खराब कर दूं? और ऊं भी मैं दूज बर कुहाऊंगी, मैं नहीं कर पाऊंगी यो। बेटी, तू चिंता ना करे, तू इब भी मेरी बेबे के छोरे की बहू थी। अर मेरी इज्जत मेरे घर नै रहोगी। राजवीर, ले चुन्नी उढ़ा। ठीक है, चुप हो जा, रोवे ना। कोई बात ना भाई, बढ़िया, जिस तरह भगवान राखै ना, उस तरह रहणा करै। अर मैं तन्नै आड़ै भी छोड़ दूं, वो कुंडू इतना गंदा है, उसके आदमी पाओगे आड़ै, काल नै तन्नै खतरा हो ज्या अर राजवीर नै हो ज्या। इस तै अच्छी तू अपणे घर नै चाल। हाँ, आजा भाभी। बड़े का आशीर्वाद तो ले लो। चलो। तो बाबू, आड़े की जो जमीन है, यो मकान है, किस तरह करोगे? अरे तू चिंता ना करे, मन्नै बात कर रखी है। इस जमीन का तो मन्नै बयाना ही भरवा दिया। अरे मन्नै पहले बयाना नू भरवा दिया, मेरी बेटी मेरी बात कोन टाले। क्यों, आड़े खतरा ही खतरा है। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। बाबू, दो दिन हो गए, थम रोटी भी कोनी खांदे। चलो ना, अस्पताल में ले चालां। बेटा, मेरा भीतरला कोनी मांगदा, अर सारा गात में जून सी चाली जा है। बेरा ना के हो गया? बेरा ना श्याणा, मन्नै तो हल्दी का दूध भी गर्म करके दिया था, पर पिया ही कोनी बाबू ने। बाबू, चे थोड़ा सा खा ल्यो, पर खा ल्यो। जब थामे भूखे रह गए, तो नू मान ल्यो, म्हारी खातर तो भगवान भूखा रह गया। थामे हमने इस दुनिया में ल्याए थे। या बात तो सही कह राजवीर। बाबू, एक आधी रोटी खा ल्यो। बेटा, कोनी भांदी, धक्का क्यों करो मेरे गेली? ये तम नू के करो हो? जून चालै सारे शरीर में। तो गात में सत जद रहोगा, जद किमे खाओ पियोगे। श्याणा, आप नू करो ना, फिर डॉक्टर ने दिखा ल्यो, के बेरा के बीमारी हो और के ते के हो जा। भाई, ठीक है भाभी, ले चल ना। चलो तो, खड़े हो बाबू, खड़े हो। भाई, जब तो थम बाबू ने हॉस्पिटल में दिखा के ल्याए हो, नू नहीं बता रहे बाबू को हो के रहा है। के बात हो रही है, बताओ ना। के बताऊं बेबे? तो जो बात सै वा बता। आपां बाबू धोरै कोन रहवां। हैं? यो घर छोड़ के आपां चालना पड़ेगा। बाबू बीमार सै, तीरथ सै यो, आपां ने इसकी सेवा करनी है, और थम नू कहो घर छोड़ के जाना पड़ेगा आपां ने। न्यू क्यूकर बोलो हो? चाहे तम सारे छोड़ जाओ, पर मैं कोन्या जाऊं। मेरे ते तो नया जीवन दिया है, मैं क्यूकर छोड़ जाऊंगी? ए बेबे, कोई कित्ते भी ना जावे। सारे उरे रवांगे बाबू धोरे। हाँ। समझ गया भाई? और तावली ठीक हो जाओगे बाबू, पर नू तो बता दो, बीमारी के बताई डॉक्टर ने? बाबू को छुआछूत की बीमारी है, और जा पड़ रवांगे, वा ही बीमारी अपने लाग जाएगी। समझ में आई? या बीमारी इतनी खतरनाक हो है, और इसमें आदमी इस तरह मरया करे, जिस तरह 100 बिच्छू लड़या करे ना। हाँ। और दर्द होया करे, हर रोज इतना दर्द होगा, नू तड़फना पड़ेगा। देख बाबू किस तरह खाट में तड़फा है, नू ये सारे आपां तड़फां बारी बारी, और गांव का कोई माणस कोनी आवे। बताओ, अपना छोड़ना मजबूरी है। श्याणा, हर बीमारी का इलाज पाया करे, इस बीमारी का कोई ना कोई तो इलाज पाओगा। किसी बड़े डॉक्टर के दिखा ल्यो। डॉक्टर साफ नाट गया, चाहे दिल्ली ले जाओ, इसका इलाज कोनी। चाहे अमेरिका ले जाओ, कोई इलाज कोनी इसका। फिर एक बात बताओ मने, उनने आप दो बेटे नू पैदा कर रखे हो ताकि उनका सहारा बन सको, और इस हाल में छोड़ के जाओगे तो भगवान भी माफ नहीं करेगा। अरे भगवान के करेगा? इब नू बताओ, हम किस तरह, थम रह जाओगी? मैं क्यों रहूंगी? थम जामे होड़ हो, तम रहो। बस तो फिर। बेबे, तो तेरी और बता दे, के सलाह है? भाई, बाबू ने तो मरणा ए सै, फिर गैल आपां भी क्यों मरां? बस तो फिर अपने कपड़े पैक कर लो। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा, कोई योगी, कोई भोगी बन अपना कर्म निभा रहा। बाबू, नूने हो ले, माड़े परां नै हो ल्यो। कित जाओ भाई? हम जावां हैं घर छोड़ के। थारे या बीमारी लागी ना, तो म्हारे भी लाग जाएगी, हम मरणा कोनी चाहंदे इब्बे। बेटा, मन्ने एकले नै तड़फदा न्यूए छोड़ के जाओगे रे? बाबू, तन्ने तो मरणा ए है, पर हमने भी अधमौत क्यों मारे तेरी गेल? इब तेरे तो इसी बीमारी लागी, जे या म्हारे लागी, हम तो कित्ते जोगे ना रहांगे। देखो, जो आपका शरीर का कष्ट है ना, वो आप ए नै झेलना पड़ेगा। हम बंटवारा कोनी कर सकते। थम क्यों बाबू गेली माथा मारो हो? अपणा चालो ना भाई। या बात सही कह है। बेटा, मन्ने थारे खातर के कोनी करया रे। तो करना बाबू, यो तो हर एक माँ बाप करे है, पढ़ा दिए लिखा दिए, बता। पढ़ा दिए लिखा दिए? अरे मन्ने डिम्पल मारया। हैं? डिम्पल थमने मारया था? डिम्पल, पवन तो बावला हो रहा है, उसने खामखां ही ना भर ली। अर छोरियां की जमीन कदे कोई लिया नहीं करे। मैं कद कहूँ हूँ छोरी ले है? मैं छोरा हूँ, जमीन मैं लेण लाग रहा हूँ। डिम्पल, हमने तेरा के कोनी करया रे? मान जा, तेरी भी बदनामी है अर इसमें म्हारी भी। मामा, प्रवचन ना दे, मैं तन्ने समझाण लाग रहा हूँ कि जमीन लेणी है तो लेणी है मन्ने, चाहे कुछ भी हो जा। यो तेरा आखिरी फैसला है? आखिरी फैसला। कोनी मानने? हाँ, है। बेटा, मैं तन्ने मारणा कोनी चाहूँ था, फिर तन्ने इस रास्ते में खड़ा कर दिया। मैं के करदा और? भगवान तै प्रार्थना करूंगा, तेरी आत्मा नै शांति मिले। उनको पहुंची खबर जब मेरी मौत की, बाद मरने के किस्मत संवर जाएगी। बाबू, तै न्यूए मानण जोगा है। बेटा, मन्ने ना छोड़ के जाओ रे। बाबू, पेड़ छाया दिया करे, और तन्ने के करया? उसके नीचे बैठणिया माणस मार दिया। अरे भाणजा था थारा, थारे हाथ कोनी कांपे के? तो बेटी, यो मन्ने किस खातर करया? थारे खातर तो करया होगा। मैं के सिर पर धर के ले जाऊंगा इस जमीन नै? मन्ने तो घिन आवै बाबू तेरे ती अपणा बाप कहंदियां नै, मर जा तू। नू ना बोलो। अरे एक काम करियो, जो या धन दौलत करे तो हमने बेईमाना करया है ना, इसने सर पर धर के ना चलियो। हम तो किते मजदूरी करके खा लेंगे। चल भाई। तो इस माणस के लिए कोनी रह सकते। नू ना करो रे बेटा। चल। म्हारा हाथ ना ला दिए, म्हारे तै परा रहिए बस। तेरा हाथ जोड़ू हूँ मैं, थारे पाँव पकड़ू रे। तेरे ती बता दी बाबू, ना। बाबू, इब ये तेरे करणी के भोग सै, भोग। जिस बेरहमी तै तन्ने मेरा लोग मारा था ना, इब उसे बेरहमी तै भगवान तन्ने तड़फा तड़फा के मारेगा। अर बददुआ दे के जाऊं मैं। और गांव वाले तड़फ के मरोगे। गांव वाले जिब सुनेंगे ना, इस बात का बेरा लगेगा, तो अपनी गाथा बताइए, अक मन्ने मेरा भांजा मारया और मेरी औलाद छोड़ के चली गई। बेटा, नू ना करो रे, मैं मर जाऊंगा रे, पवन। तड़फी जा रे। ओ पवन, बेटा, सुन लो रे। मन्ने माफ कर दो रे, मन्ने छोड़ के ना जाओ रे। मेरा क्या होगा रे? ईब करे जा गलती का पछतावा, ईब न कुछ भी हो सै। राम राम जी। वीडियो तो हमने देख ली होगी, लेकिन इस स्टोरी में थारे नू कोनी समझ में आई होगी कि डिम्पल किसने मारया। जिस तरह हनुमान की जो शक्ल दिखै है ना, वा इसी दिखै है, अक यो तो शरीफ माणस है अर भाण की मदद करणा है तो किसा कुछ कर सकै है। लेकिन पंडित जी ने बोल लगा राख्या है, जैसा कर्म करे देहधारी, वैसा ही फल पाता है। और कर्मों के अनुसार जन्म ले, बंदा भोग भोगने आता है। यो तो एक वैसे सही बात भी है, लेकिन भगवान जी घड़ा पाप का भर रह्या सै, तेरा हो रह्या सै फुट्टण नै। फुट्टण नै। अर दे बीच चांदणा कर ले, अमृत रस घुट्टण नै। जिस तरह घड़ा पाप का भर ज्या है ना, तो भगवान सजा इसे जन्म में भी दे दे है। और जब मरण लागे है और उसकै इसी बीमारी लाग ज्या है ना, तो परिवार साथ कोन दे भाई, वो खुद ही भुगतना पड़ेगा। तो आप इतना ही करो ना, जितना जरूरत सै। भाई, 100 साल की नींव धर दे आदमी, अक मेरे बेटा का नू कर दूं, मेरे बेटा का नू कर दूं, लेकिन असली कर्म है कि भगवान का नाम लेना। जैसी करनी वैसी भरनी, हाँ। नीकी कर दरिया में डाल। बिल्कुल, जिस तरह मान ले इतना बेईमाना भी ना धसो, और आप मान ले कानून की नजर में तो कुंडू बन गया मुजरिम, वो चल्या गया, लेकिन असली न्याय किसने करया? भगवान ने। बिल्कुल। यो रियल घटना भी हो सकै है। तो म्हारा काम के है? समाज को जागरूक करना, तो हमने जागरूक कर दिया। लाइक करियो और शेयर करियो। स्टोरी किसी लागी, कमेंट करके बताइयो। जय हरियाणा, जय भारत।